हा मुनगा साग हे, कांवरा उपराहा झेले। ओला साग ला पूछत हस धुन खवई ल पूछत हस? त छत्तीसगढ़ी हा अइसे भाषा हे, अपन हिरदय के बात ला तोला बता दिही। अउ साग ला बताही त तोरो मन लगही। अरे त तिहीच ह खाबे, त जान ना, एक कांवरा तहूं खा लेबे। तोर खवई म थोरे सिरा जही बहिनी कहा। देख, त कतका हिरदय ल छूथे हमर छत्तीसगढ़ी भाषा। अउ ओला बोले बर हमन ला शरम लागत हे। उड़ीसा ल आही त ओड़िया बोलही, महाराष्ट्र ल आही त मराठी बोलही, कइसे? बंगाल ल आही त बंगाली बोलही। त हमीच मन अइसे आन त छत्तीसगढ़ी नइ बोलन हम। हमन शरम लागथे। कोनो फोन करही त ऐसे हुआ, वैसे हुआ, आखिरी म का साग खाया कही। त आखिरी म उतरते तो हच का? तब फेर का मतलब शुरू ले नइ बोलस गा छत्तीसगढ़ी ला? कइसे हो जाही तो? प्रेम नइ पढ़े कहि कथस का? अइसन बात नइ हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़े-बड़े प्रवक्ता मन भारतवर्ष से विदेश में जाके नाम कमाइन। विदेश में पहिली प्रवक्ता कोन होइस? विवेकानंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विवेकानंद भारतीय पहिली प्रवक्ता हे, जे विदेश में जाके प्रवचन करिस हो। हाँ, धोती बंगाली पगड़ी बांधे हे, भारतीय संस्कृति लेके हे जी। अउ उहाँ बड़े-बड़े विदेश के मन अउ प्रवक्ता रहय, वो मन का कहय? लेडीज एंड जेंटलमैन कहय वो मन, लेडीज एंड जेंटलमैन। त ओमे कहाँ के प्रेम बनही? अउ सब बोलिन, ओकर बाद विवेकानंद ला बोलाइन, हमर भारत से आए हुए प्रवक्ता आप मन ला संबोधन करही, त धोती बंगाली ल देख के हाँसे ओला विदेश के मन। हाँ, विवेकानंद खड़े होइस, हाथ जोड़िस, अउ एके शब्द बोलिस, "ओ भाइयों बहनों" कहि। ये पहिली शब्द आय, उही संबोधन करे हे श्रोता ला, भाइयों बहनों। माता मन ला बहिनी कहि दिस, अउ जतका पुरुष रहिस ते मन ला भाई कहि दिस नी, एके शब्द म ताली पर गे, एके शब्द म अतका आकर्षण हे, त वो प्रवचन करिस होही ते में कतका आकर्षण। अइसे प्रवचन दिस हे, त ओकरे उमर के एक झन जवान छोकरी मोहा गे ओकर ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विदेश में गा विवेकानंद प्रवचन करिस नहीं, ओकरे उमर के एक झन छोकरी मोहा गे, अउ स्टेज में आ गे वो, अइस अउ प्रणाम करिस, अउ पाँव परिस तहन कथे, "का इच्छा हे?" कथे, "आपसे, हाँ, मोर विवाह करे के इच्छा हे महाराज," किहिस गा। ये सुकुरदुम होगे बिचारा, ये कथा बोले ल गे हे धुन बिहाव करे ल गे हे? विवेकानंद महाराज ला ओकरे, हाँ, उमर के छोकरी अतक सुंदरी, भई, अब जानत हस, उहाँ के मन चुंदी घलो फक फक ले। हे नी? तब कतक सुंदर रिहिस होही। विवेकानंद ला कहत हे, "मोरे निवेदन हे एक ठन।" "का निवेदन?" "मैं आपसे विवाह करना चाहत हूँ।" अब विवाह करना चाहत हूँ किहिस तहन सब पब्लिक मन कथे, "एकर सौभाग्य हे दई।" देख तो, वह भारत के आय प्रवक्ता, एक शब्द म अतका जादू हे, तेला ये पति बनहूँ कहत हे, ये छोकरी के सौभाग्य ल देख ले। विवेकानंद कथे, "तब बिहाव करे का कारण हे?" किहिस गा। "अरे मोर से विवाह करबे, तेकर का कारण हे?" त बइठे रहय ते मन कथे, "ये कइसे हे यार? अउ का कारण मारन ला पूछथे? बर बिहाव नइ करतिस दई, अतक सुंदर छोकरी हे।" कहे लग गे, "का कारण हे मोर से विवाह करे, तेला बता।" अइसे किहिस तब वो कन्या रहय ते कहे लगे, "महाराज, हाँ, मैं आपसे विवाह करके आप जैसे पुत्र प्रदान, हाँ, पाना चाहत हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मैं आप जैसे पुत्र कामना हे, एकर सेती मैं आपसे विवाह करना चाहत हूँ," किहिस गा। अउ उसने किहिस तब तो कहे लग गे, "मोर असन पुत्र?" कथे, "हव।" "त ओमे बिहाव करे का जरूरत हे?" कहि दिस गा। "ओमे बिहाव करे का जरूरत हे?" वो बइठे रहय ते मन कथे, "ये कइसे हे यार? अब बर बिहाव होही त लोग लइका ही बहिनी। अब ये हा, अउ बर बिहाव नइ होही, अउ कहाँ के लोग लइका?" कहे लग गे, "मोर जइसे पुत्र कहत हस ना?" कथे, "हव।" "तब विवाह होही तेकर का गारंटी हे, वो लइका ही ते मोरे असन होही?" कइसे? "तेकर ले एक काम कर।" कइसे? "मोर असन पुत्र कहत हस ना, त एक काम करो देवी, आप मोर माता बन जाओ, अब मैं आपके पुत्र बन जाथों," किहिस। अब विवेकानंद स्टेज में ओकर पाँव पड़ दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका जुवार ले वो प्रेम प्रस्ताव लेके आ रिहिस हे, अउ जब, हाँ, हाथ जोड़ के पुत्र समझ के, हाँ, वो पाँव छुइस नहीं, तब आंख से आंसू आ गे, कहे लगे, एकरे सेती भारत के संत कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भारत के संत मन ये नाम कमा के आय हे। हव, अभी का जरहा मन तो सब बोरत हे, कहाँ कहाँ बन गे हे ते मन, हाँ। कइसे? अइसन नहीं बाबा, संत उपाधि, हाँ, बहुत बड़े हे, हर कोई संत नहीं कहे जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर योग माया प्रकट होगे, अउ योग माया प्रकट होइस तब कहे लगे, "दीदी, काय आज्ञा हे?" ओला पाँव परी त ओ पार ओकर भांटो बइठे रहय। "प्रणाम भांटो," कथे, बट ले देखिस ते कइसे आधा रात के, अउ दीदी बलाय हे, हाँ, त ओकरे से निपट, मोर डहर गड़बड़ झन कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "काबर बलाय हस दीदी?" कथे, "एक काम कर बहिनी, ते अयोध्यापुरी जा अउ सीता जी ल सपना देखा देबे।" कथे, "का सपना दीदी?" कथे, "सुन," किहिस, "सोन्ना के रूख, रुख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर, वो कई जोजन ले सुगंध देथे। वो फूल ल पाए बर ओकर मन में आसक्ति हो जाए, अइसे सपना देखाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का सपना? सोन्ना के रुख, रुख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर, वो फूल ल पाए बर ओकर मन में कामना जाग जाए, अइसे सपना ल देखा देबे। कथे हव दीदी किहिस, अउ योग माया अयोध्यापुरी चले आए लग गे दादा। तब महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। सब ल बजाना हे, जे नी बजाही देवता चघही, आज आखिरी। हम पाँव पर के हन, हिंगलाज माता ले, कुछ हम भेजबे हो। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। ओ दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। महामाया सुन ले गुहार, दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर योग माया आधा रात के, हे ना, राम जी अउ सीता जी शयन करे हे, तिहां पहुंच गे अउ हाथ ल अइसे कर दिस गा, सपना देखाए बर, एक दो त्री, 50 दो मिरी कही, कइसे? देवता मन अइसे करथे, तहन इहां फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। हे नी, इहां निकलिस गा, अउ सपना देखे लग गे कोन? सीता जी मैया, सोन्ना के रूख, हे नी, पेड़ हर सोन के, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर, कई किलोमीटर ले सुगंध देथे, वो सपना ल देखे लग गे, सपना अब्बड़ सुंदर रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सपना ल देखा दिस, योग में अंतर ध्यान हो गे। अब ये सपना सपनात सपनात नींद खुलिस गा। आधा रात के देखथे तई, ये फूल ल मैं मंगवाहूं दई, ये तो घात सुंदर हे। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। ये का फूल हे? अइसे कहिके राम सरकार के, हाँ, चरण कमल ल पकड़ लिस, मालिक, उठ न, मैं सपना सपनाय हंव। तब पति ल उठाना हे, तब कइसे उठाना हे? चरण कमल ल धर के। आजकल कहाँ पाबे? वो सुते हे, तेला हुदर देथे, उधर नी जास। खाली सुतेच रथस का। अब बिहनिया ल हुदर देबे तो बने लागही ओला। सुसवा उठे, ओ खेत डहर रेंगथे, चाहा पी डारे फलाना, कथे काला पीबे यार, बिहनिया ल हर हर कट कट दे। पति ओ देवता हे, अउ पति ल कइसे उठाना? चरण कमल ल धर लिस अउ चरण ल वंदना करे लग गे। तब राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा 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 है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, जइसे पहुंचिस हे, हाँ, वो देवी मन कहाथे, आवत हे रे किहिस गा। आठों बहिनी आत हे, अब देख बेटा, तोर से छल करही ओमन। का छल माँ? कहे लगे, देख, हे नी, फूलबासन अउ सतबहिनी म अंतर ल समझ जा। त काय अंतर हे? फूलबासन के ऊपर ह बस्सात हे अउ तरी महकत हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। काबर गोबर चुपर दे। फूलबासन के ऊपर ह बस्सात हे अउ तरी महकत हे। अगर ऊपर के बस्सौना ला ते तिरस्कार करबे नी, त तोर जीवन बस, हाँ, बस्सा जही बेटा। हाँ। अउ सतबहिनी मन के ऊपर महकत हे, तरी बस्सात हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ऊपर के ममहाती ल देखबे नहीं, तोर जीवन खराब हो जाही बेटा। त फूलबासन अउ सतबहिनी म का अंतर हे? फूलबासन के ऊपर ह बस्सात हे, तरी महकत हे। अउ देवी मन के, सत बहिनी मन के ऊपर महकथे तरी बरसात, काबर छल हे उंकर मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अरे फूलबासन ला गोबर चुपर दे रे, अइसे किहिस गा, कथे अहो भाग माँ, कृपा कर दे, कहिके आँखी मूंदे हे, माला जाप करत हे, अउ वइन गा, हाँ, आठो झन, त वो गोबर चुपरे हे, ते पाछू डहर रहे रहा, साते झन आए हन, कहि कबो कहा, त एक झन अउ रहा, ते कथे, उसने झन करो बहिनी, आँखी ल मूंदथे तहन साधु जान डार, तिही छ टोंकथा दुख ही कहा। पाछू डहर रहे रहे, अब फूलबासन ल पाछू में राख दिन, सात झन खड़े हो गे, आँखी मूंदे हे, लखन लाल माला जाप करत हे। बबा, हमन आ गेन सत बहिनी, हाँ, सातों बहिनी। त तुमन तो आठ बहिनी का वो? नहीं, सात झन आए हन, एक झन ला छोड़ दे। अउ फूलबासन कते हरे ते चुनाव कर ले। हमन हाथ उठा के थोरे देबो तोला। कते फूलबासन हे तेल जान डार। त साते झन आए हवो, अइसे कथे हो। त गोबर चुपरे ते कहाँ हे किहिस गा? त ओला पाछू में लुका दे रहा। त वो एक झन केहे रहा ते कथे, देखे, साधु मन आँखी मूंदथे तहन जान डारथे बहिनी कहा। त गा, अई ये तो जान डारिस दई। ले बहिनी निकल किहिस, आठों झन लाइन में खड़े होइन। कते फूलबासन हे तेला हाथ उठा के हमन नी देन, ते चुनौती कर ले। त लखन लाल माला धर रहा, हर हर भोलेनाथ, हे नी? शिव जी के माला में जाप करे लगे भोलेनाथ। फूलबासन कन्या होही तेकरे गला में ये माला पर जाए, अइसे किहिस गा। वो तो शिव जी के नाम जपिस नी, ये माला उड़े लग गे गर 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 गा। सातों बहिनी नहाकत हे तो सत बहिनी मन कहा, हाँ, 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 मोरे मुड़ी मा, तोरे मुड़ी मा ही, वो तो मंत्र अभिमंत्रित माला हे। जे हा फूलबासन हे तेकरे गला म जाए अउ पड़ जाए गा, गोबर चुपरे रहा तेकर। सट ले दूसरा हेर डारिस, वाह, थू बद्दा हे, हमर मुड़ी म आत रहिसे कथे। अउ ढील महाराज, फेर ढिलवइन गा, सात घांव माला ढिलिस, सात घांव वो गोबर चुपरे हे तेकरे गला म परिस। अउ ढील कथे, नी ढीलन, सात कसम होथे, सात जनम के रिश्ता होथे, अउ ये माला जेकर ऊपर परे वो फूलबासन होय, चाहे झन होय, उही ल देव किहिस गा, वो तो उही फूलबासन हे। का करे, सातों झन मुड़ी ल धर डारिन बहिनी, अब जा या, अउ नहा डार किहिस, सरोवर में गिस, जइसे गोबर ल धोइस हे, लकलक, लकलक रूप बरे लगे, सुगंध निकलत हे शरीर से। त गा, ओकर नामे फूलबासन हे। हाँ, मेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। हाँ, शहर में जान, रायपुर में अभी आम मोट के रेंगत होही। खाना खा लिए? कथे, "नी खाई, दू खाई, आधा रात होत हे ते।" डोकरी मन मेकअप करथे, यहाँ भांवल काट डारथे, यहाँ दे। ई फबही ते का छोकरी हो छोकरा, हे नी? अब एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल ले मुड़ देथे। अब मुड़ दी ती मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। अब एला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात हे, दूसरे ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। तब ये तन ला ते कतिक सजाबे। हो, तन ला ते कतिक सजाबे। जतिक सजाबे, ओतिक सजा पाबे। जतिक सजाबे, ओतिक सजा पाबे। अउ सरगल के ते मर जाबे, मर जाबे। ये तन ला ते कतिक सजाबे। तोरा हीरा के काया ला ना, झन कचरा असन बना। तोरा हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। जतिक सजाबे, ओतिक सजा पाबे। सरगल के ते मर जाबे, मर जाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ए तो फालतू सजावटी नहीं, भगवान बना दे हे, उही म संतुष्ट हो, मेकअप करे घलो, हाँ, फब जाए तेकर नाम मेकअप। कइसे? आई खास सुंदर फबे बहिनी, तेकर नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी हा, अब गुलाबी पोत देबे त लहू चूके सही नहीं दिखी हो। त फब जाए तेकर नाम मेकअप। हे नी? दूसरा के मन भा जाए, अपन रुचि भोजन अउ पर रूपी सिंगार। प्रेम से बोल दुर्गा मैया की। फूलबासन जइसे नहाइस खोरिस हे, सत बहिनी मन देख के रोए लगे बहिनी। आ, आज तोला भिखमंगा ल दान दे देन बहिनी, कोनो राजा घर जाते त राज करते बहिनी, मैं का करों नोनी रे। आहा, कहिता। वो अब्बड़ सुंदर अउ साधु ल दान में दे दे, अउ फुलबासन ल देख के रोए लग गे, अउ घेरी बेरी भिखमंगा किहिस नी, लखन लाल तो भाई शेष के अवतार हे, अउ ओला क्रोध मत करबे केहे रहा, न साधु रूप ल त्यागबे मत, ये तो सों सों वाला हे ददा। घेरी बेरी भिखमंगा किहिस नी, घुसिया गे लखन लाल, ए, भिखमंगा मत बोलो कि, त कोनो देश के राजा ते हे। भिखमंगा नहीं होते। ये गांव वो गांव जाबे, मांग के खवाबे, जादा होई त माला मुंदी ला रो देबे। कोनो देश के राजा से राज करवाबे का हमर बहिनी ला? भिखमंगा गतर के किहिस गा। लखन लाल घुसिया के, मैं कोनो तेला जानथों, अइसे कहि गा, वो दाढ़ी ल धरिस अउ हेर दिस। वो तो मेकअप कर रहा है। किसे? दाढ़ी ल धरिस अउ हेर दिस। मोर ला झन देखो भाई, कई झन मोर ला देखथे, अई हेरी, मोर असली वाला। कई झन एला देखथे, अई हेरही का दई कहे। लखन लाल हा रूप ल बदल दिस, जवान। हाँ, लखन लाल, प्रेम से बोल दुर्गा मैया की। ओला देखिस त तो, हाँ, फुलबासन मुग्ध हो गे। ये तो कोनो राज के राजा हे कहे सही दिखथे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे, फुलबासन मुग्ध हो गे लखन लाल ला देख के। सत बहिनी मन के मन में क्रोध हो गे, अरे, ये साधु रूप धारण करके धोखा दे। हाँ, फुलबासन कथे तुमन दान दे, तू दुखही हे तीरा। साधु बन के धोखा दे, अउ कइसे ते फुलबासन ल लेगबे तेला हमन देखथन। बाबू, बड़े-बड़े बीर रहिन ते मन प्राण ल गंवा दिन। अरे फुलबासन ल कइसे लेगबे तेला देखथन। ओतकी जुवार सातों बहिनी ओकर पिता ल आह्वान करे लग गे, साल केंवरा राजा। हे पिताश्री, हे पिताश्री, अउ तुरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर प्राण को बचाना, प्राण को बचाना। तुरत आकर, तुरत आकर प्राण को बचाना, प्राण को बचाना। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर लखन लाल ला आवाहन करिस ओकर पिताजी ल ना, तब साल केंवरा राजा कथे सैनिक मन ला, "रे, चलो मोर पुत्री मन के प्राण संकट में हे, चलो।" 3 लाख सैनिक, प्रेम से बोल दुर्गा मैया की। राजा हाथी में बइठ गे, घोड़ा वाला घोड़ा में, रथ वाला रथ में, कहींच नी बुरिन तेमन, पैदल यात्रा। हाँ, हाथी, घोड़ा, रथ, हाँ, भाला, बरछी, तलवार सब धरे हे, अउ 3 लाख सैनिक घेरे लग गे। राजा हाथी में बइठ गे, चई चई मन मन लगत लगत कई को कोचकत, लसरांग लसरांग हाथी मो चले आत। हाथी में बइठबे ते बड़ा मरना हे, ई धुने गिरही के हेक ले। हाथी वाला अइसे अइसे होथे, हाथी वाला ल देखबे नहीं। घोड़ा में बइठबे तो उटपुटांग, वो पचे नहीं खाबे ते, वो तो दबतेच रथे अइसे। हव, मैं महाराष्ट्र गेंव ना, शिवाजी के नगरी, हव, भीमा शंकर, त्र्यंबकेश्वर, घृणेश्वर, अउ दर्शन करे ल गेन त महाराष्ट्र आयो, अउ उहाँ गेन त घोड़ा चघबो केहेन, अउ चघेंव गा, अउ घोड़ा अइसे अइसे करिस नहीं, महूँ ल लागे, महूँ शिवाजी हों का रे। ता, अब घोड़ा में चघ, मैं महाराष्ट्र में घोड़ा चघे बर गे रहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हे नहीं, त घोड़ा में चघबे त उदकथे, पचे नहीं, वो त अइसे अइसे होते रहे। वो मारबे नहीं करही त पचही, हाथी में बइठबे त एती, एती, अइसे, लसरा, लसरा। अउ ऊँट में मत बइठ, वो खतरा हे। अब्बड़ डीलर रथे आघू में, 60 लीटर पानी धरथे ओमे। करही नहीं, पानी भक्क ले आ जाथे। हाँ, मतलब टंकी वो। कतको मरुस्थल में छोड़ दे, वो तो अब्बड़ डीलर में पानी, दूसरा जीव मर जाही, ऊँट ह नहीं मरे। ता, अउ में बइठबे त बड़ विचित्र हे। फेर पाछू डहर जाबे, फेर आगू डहर। वो रेंगथे, ऊँट ह त उसने तो हे, फेर एती जाही, फेर अइसे। हाँ, भूदेव रे, खा हे तेल उछरही के। ता ओमे बइठे ते मन ला देखबे ना, खटिया मटिया सब बंधाय रही, अउ अइसे जही तहाँ फेर अइसे। वो तो बड़े जान डीलर हे, अइसे करथे त ओती जाथे, अइसे करही त एती आथे, त वो बइठे रहिबे ते उसने नइ होही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 3 लाख सैनिक घेर लीन अमरैया में, सब आके देखिन हे, सैनिक लड़ई नहीं, एके झन हावे। सैनिक मन कथे, "काकर सन लड़ई करबोन यार?" कथे, "उही आहे, त अपन ह नइ आतिस जी, भोमरा म रेंगवात हे। अतका कन सैनिक एके झन ल कइसे करबो? अपन आतिस टीप देतिस भाई, तहाँ मन ल नाने हे, भोमरा म जराए बर।" अइसे कि, अरे, एक झन हे, कई झन का कोन जनी वो कतका बड़ बीर हे। सब घेर लीन गा, अउ घेरिन त सत बहिनी मन हाँसत हे, "बाबू, अब कइसे लेगबे फूलबासन ल, तेला देखथन।" केहे लग गे, "राखे राम ते लेगे कोन?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मारने वाला बचाने वाला वो हे, अब मैं आए हूँ तो फूलबासन ल लेगहूँ तभे जाहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत बहिनी मन हाँसे, मौत के मुंह में खड़े हस, वइसने बचन बाचथस। केहे लग गे, "रघुकुल रीति सदा चलि आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई।" मैं बचन दे के आए हूँ माता जी ला, अउ फूलबासन ल लेगहूँ तभे जाहूँ, नहीं भले प्राण चल दे। राजा साल केंवरा केहे लगे, "बाबू, अब तो ते मरबे, हई नी, बड़े बड़े बीर आइन ते मन नी बांची। अब अंतिम इच्छा तोर का हे, तेला बता।" लखन लाल कथे, "महाराज, मोला 2 मिनट के समय देव," किहिस गा। कथे, "ले ठीक हे।" लखन लाल आंखी मूंद दिस, आंखी मूंदी तय सत बहिनी मन कहाथे, अपन देवता धामी ल पांव परत हे, बहिनी, अब मरही तेकर बर कहा। वो लखन लाल काला पांव परत तेल वो जान। आंखी मूंदी, अउ वो भुजा म देवी हे, ते मन ला आवाहन करे लगे, "माँ, ये राजा बर पुरो बांचों में ह," किहिस। लखन लाल कहाथे, "ये राजा बर पुरो बांचों, ये 3 लाख सैनिक हे, तेला ते संभाल देते, कृपा कर देते।" त वो देवी मन केहे लगे, "देख बेटा, हमन तोर सहायता करे बर आए हन, लड़ई करे बर नइ आए हन गा। अउ साधारण मनसे मन सन हमन लड़ई करबो? ये दुनिया परलय कगार में आ जथे, तब हमन हथियार उठाथन बेटा। अउ हमन हथियार उठाएन त हमर कर कोई बीर नइ टिके।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। ब्रह्मा विष्णु मन ला हाथ जोड़ना पड़ जथे, ये दुनिया परलय कगार में आ जथे। कइसे? त कइसे करों माँ? कथे, "भले हमन हथियार नइ उठान, लेकिन एक झन हमर बहिनी हे, वो आके कर खड़े होगे, नइ त एको झन लड़ई करे नइ सके।" त कोन देवी वो? कथे, "खजुरिया माता हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो खजुरिया माता का आवाहन करते हा, तब तो लखन लाल पांव परे लग गे। खजुरिया मैया, खजुरिया मैया, अउ तुरा चलिया, तुरत आकर, तुरत आकर हमको बनाना। तुरंत खजुरिया माता प्रकट होगे। हे नी, खजुरिया माता, वो देवी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, अइसे बात हे दादा, हमर हिंदू मन के अब्बड़ देवता जी, 33 करोड़ देवी देवता। अकबर अउ बीरबल, अउ बीरबल ह पंडित हे, अउ अकबर ह मुसलमान हे। वो राजा, ये मंत्री हे, त कन्हो डहर भ्रमण करे ल जाए ना, हाँ, तुलसी बीरबल देख डारे त पाँव परे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तुलसी के खाल्हे म सालिक भगवान के निवास हे, अउ सालिक अउ तुलसी के प्रणाम करे, त 33 करोड़ देवी देवता के प्रणाम हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एकरे सेती त हमर हिंदू मन के घर में तुलसी के बीरबल रथे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे, भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे, अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। जेकर घर में तुलसी के बिरवा हे, सालिक राम के निवास हे, त जम्मो देवी देवता के पूजा ओकर घर में सफल हे। प्रेम से बोल गौ माता की। गौ माता के शरीर में निवास हे, सालिक भगवान के, हे नी, पूजा होगे, सब देवता के पूजा होगे। त तुलसी ल पाँव परे, बीरबल ह पाँव परे, पाँव परे तब कहे, "अरे, झाड़ झड़ोखा के प्रणाम करते हो।" परक धर के उखान दिस गौ ला, जेला पाथस तेला पाँव परथस। बीरबल के मन में दुख होगे, हे भगवान, हमन एला देवी समझथन, अब ये उखान के फेंक दिस, कइसे करंव? सबको प्रणाम करते हो। बीरबल कथे, हमर तो अब्बड़ देवता हे महाराज, हे नी? अब वो हमर देवी हे, अइसे किहिस गा। वो फेर पाँव परे, वो तुलसी चांवरा ल उखान दे, वो घुसिया गे बीरबल। फेर घूमत रहिस त एक जगह केवास फरे रहय कस। केवास के पेड़, हाँ, ओला जाके पाँव पर दिस। हाँ, घुसिया गे, एला पाँव परथस कहिके अकबर जाके ओला हलाइस गा। हाँ, वो तो केवास हे, जरी थोरे उखनही, कस के हलाइस केवास ह, हाँ, गप गप ले आगे, जब खजवाइस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब खजवाई, खजवाई, हाँ, ये बीरबल कथे, क्या हो गया है? कथे, हमर देवता रिसा गे। हम पाँव परथन तेन ते उखानबे त नी खजवाही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं तेरे देवता को प्रणाम करता हूँ भैया, कुछ भी तो करो। कथे गोबर घोरे लागही, गोबर। जइसे दूध में नहाबे त नी बने, तेल फूल लगाबे त नी बने, त कइसे ये देवी कामे शांत होही? कथे गोबर में तोला चिभोरबोन किहिस। गाय गोबर ल कस के घोरवाइस, अउ उहाँ चिभोरे चिभोरे करिस अकबर। तब ओकर केवास के दुख माढ़िस, वो दिन ले पाँव परे, अरे तुम्हारे देवी बहुत खतरा है भाई, है नहीं, इतना खजवाता है। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो भाई कण कण में भगवान के निवास हे, काकरो अनादर करबे नहीं, तो वो हाँ, जड़ चेतन हर चीज में भगवान के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव। सबो चीज ह तुही, हमर मन के तुही हरे। चाहे पिता समझो, माता समझो, बंधु समझो, सखा समझो, अरे जो भी नाता समझ जा, भगवान उही में प्रसन्न हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक, लखन लाल प्रणाम करिस त खजुरिया माता प्रकट होगे। का बात हे बेटा? कथे माँ, ये राजा सन में लड़ाई कर सकथों, लेकिन ये 3 लाख सैनिक ला, कथे फिकर मत कर रे, एको झन नी सके किहिस। अउ हाथ ल अइसे कर दिस ददा, जइसे हाथ ला करिस हे, इहाँ ले खजरी पाउडर निकलत हे। पूरा प्रकोप होगे। हाँ, आक्रमण किहिस गा, आक्रमण किहिस, जइसे दौड़ी ल धरिन हे, ये तो शुरू होगे ददा। ता खजवावत हे जी। खजरी शुरू होगे। हाँ, कर्रस, कर्रस। कहाँ का आक्रमण? जेमे पाए तेमे कोर रे। खजरी अब्बड़ हे, अउ घाम के बेरा, अउ वो देवी के प्रकोप हे। जब खजरी होइस बड़े बड़े बोंडा, वो छुरी में पाए छुरी में खजवाए, जेमे पाए तेमे। आमा के अमरइया रहय, नी सके ते आमा रुख में घसरे भैंसा बरोबर अइसे। घुच न बइहा, आमा रुख नी पूरे ते चल रे, तोर पीठ मोर पीठ ल लड़ाबोन कहे। ता कहीं नी मिले खजरी में, इतना खुजली होगे। खुजली है भाई, खुजली है, खुजली है भाई, खुजली है। 3 लाख सैनिक अल्लर होगे खजरी में, खजुरिया माता के प्रकोप हे। सत बहिनी मन करे, दौड़ो न रोगहा, वो तो रोगा गे हे, काला दौड़ी। त गा, अपन मारे ओमन मर गे। लखन लाल रचरचात ले धनुष बाण तान दिस गा। साल केंवरा प्रत्यंचा नी चढ़ाय रिहिसे, ये बाण ढील दिस लखन लाल। अरे बाण, अरे बाण, तू तुरा चले जाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर बंदी जी बनाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर बंदी जी बनाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे, तुरंत जा बंदी बना ली। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये धनुष बाण चढ़ा नहीं सकिस, राजा साल केंवरा बंदी होगे। साल केंवरा कथे, वाह बाबू, आज तक मोला कोई पराजय करइया वीर नहीं रिहिसे, मोला प्रत्यंचा चढ़ान नहीं दे। सब सैनिक मन का होगे त लड़ाई करे नहीं सकत हे। कोन अस तेहा? अब मोला मारस चाहे बचास, मैं तो तोर बंदी बन गेंव। कहे लग गे, महाराज, मैं काकरो प्राण ल ले बर नहीं आय हूँ, कहिके मुक्त कर दिस ओला बंदी से। त कोन अस तेला बता ते। कहे लग गे, राजा राम जानकी रानी। आनंद अवधि अवध राजधानी। राजा राम जानकी रानी। ये बात हे, अयोध्या के राजा राम, जानकी मैया ओकरे मैं दास हों, मोर नाम लक्ष्मण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ लक्ष्मण हे किहिस तब कहे लग गे, रे कोन राज? कथे अयोध्यापुरी। अयोध्यापुरी किहिस तब कहे लग गे, का नाम हे? लखन लाल। तब तो सब बहिनी मन कथे, "अई, ये तो लखन लाल हे दई, वह लंका वाला अलमारी में तीमन हरे दई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। कहे लग गे, "बेटा, है नी, अउ सीता जी का लागे तोर?" कथे, "मोर भाभी श्री हे, माता श्री हे।" "कहाँ लाने हे?" "जनकपुर ले।" "अरे वो मोर भतीजिन हे जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। "जनक जी मोर भाई हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। "जनक जी युग ऋषि हे, अब मैं कौरव नगर के विद्या जानथों, एकर सेती मोर क्रियाकलाप अलग हो गे, एकर सेती हमन अलग हन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। "सीता मोर भतीजिन हे, बेटी हे।" हाँ। अउ ते ओकर का लागत? कथे, "मैं ओकर देवर हूँ।" सब बहिनी मन कथे, "अई दीदी के देवर हे, अई ये समधी जम गे, अई ये समधी हे।" अउ समधी किहिस तहन फुलबासन खुश हो गे। "तुमन केहे हो, हम एकरेच बर चुप दुखही, हमन मन के रहत ले ते जाबे।" रो डारिस गा फुलबासन। "तुमन केहे हो, हम ही जाबो।" कथे, "हव बहिनी, तिही जाबे, लेकिन चुपे त रह।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। लखन लाल ल कथे, "सीता मोर भतीजिन हे।" कइसे? हाँ। त हमन तो सबो झन ऊंचे ल बर बिहाव करके आने हन महाराज, चारों बहिनी ला, है नी? हाँ, सीता जी राम भैया बर आहे, हाँ, मांडवी, हाँ, भाभी श्री भरत भैया बर आहे, मोर बर उर्मिला आहे, अउ शत्रुघ्न बर सुतकीति आहे। चारों झन बेटी ल ऊंचे ल लाने हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त तोर बिहाव हो गे? कथे, "हव।" हाँ, अउ कइसे आय? सीता जी सपना सपना आय। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलथे, वो फूल ल मोर लेगे बर आय। तब कहे लग गे, "बेटा, इही मोर बेटी मन आठों झन बरता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलथे, इही फुलबासन कन्या हे।" कथे, "त ओला मोला दे देते।" कथे, "इसने नी दे।" "त कइसे?" "मैं कन्यादान करहूं तब दूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। "त कोन ला करबे?" कथे, "तोला करहूं।" "त मोर तो बिहाव हो गे हे गा, मोर तो बिहाव हो गे, अउ तोरे भतीजी ल लाने हंव। त अउ नी करत जी?" "त मैं त कर डारे हंव गा बर बिहाव, अउ काला करहूं?" "त तोर ददा कइसे तीन ठन करिस?" अइसे किहिस गा। दशरथ के तीन झन रिहिस नी? हाँ, तोर ददा कइसे तीन झन राखिस? अउ नी करों कथस, त फुलबासन ल मैं दान दे देत, एला ते जीत डारे। अउ सात झन मोर बेटी ते मन नी जाय, अउ कइसे फूल ल फूलोबे ते फूलो डारबे जा। बिना पेड़ के थोरे फूलही, ए मन सत बहिनी मन बनथे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में वो फूल फूलथे। त ए मन नी जाही त बिना पेड़ के फूल ह फूलही? लखन लाल बचन दे के आहे, प्राण जाय, फेर बचन न जाई। फंस गे लखन लाल, मैं कन्यादान करहूं तभो सबो झन ल भेजहूं, अउ नहीं त फुलबासन ल जीत डारे हस, एला लेग जा, अउ फूल ल तोर फूलो डार। प्रेम से बोल दुर्गा मैया की। फंस गे लखन लाल धर्म संकट में। कइसे बाबू? मैं कन्यादान करहूं तब। कहे लग गे, है नी? तब सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे। ताली बजाव दाई ददा हो सब ला। अरे जीवन में अइसे अइसे संकट आथे, ओकर निवारण उही सौंप देना चाहिए। लखन लाल धर्म संकट में पड़ गे, भगवान ला सौंप दिस मालिक, अब ते मारस चाहे बचास, कइसनो करस। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रही। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रही। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। तू अकेला नाही प्यारे, राम तेरे साथ में। तू अकेला नाही प्यारे, राम तेरे साथ में। विधि का विधान जान, विधि का विधान जान, हानि लाभ सही है जी, जही विधि राखे राम, तही विधि रही। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रही। ओ जही विधि राखे राम, तही विधि रही। जही विधि राखे राम, तही विधि रही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। लखन लाल कथे, जइसे आपके आज्ञा। ऐलान हो गे, चलो गुरु नरियर। डिनर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, "अई काकर या?" "अई फूलबासन।" "अभी ले आ।" "तोला का करना हे, गुर से मतलब, चल।" अइसे कि हमर गाँव जाथे गुर नरियर खाए ला, एक चक्की नी पूरे, दू चक्की। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही, वो बटइया ल हलाकान कर दी। "ये गा, एकरो बांटा, ये गा, एकरो बांटा, ये गा," कथे, "एक दोना नी हो जाथे?" लइका देखे रथे, "देन दई गुर," कथे, "चुपे रह दोगहा, बिना चाहा बनाबो," कथे। जंगल राज के बात हे जी, चाहा बनाए बर सकलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन दीदी धर दिन शनिचर के तेल, इतवार के मैं सम्मार के बरात, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव, जालबांधा में कि, इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोज बाजी। बाजा के नाम बैंड हे, ते सोज बाजी। कतको बड़ बैंड पार्टी ल बला, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। ये दइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जते सार सोहारी खाहूं कहाथे। अतका ल सुन डारिस वो डफड़ा गा, पर्रा सनी रथे वो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दई रथे दोगहा, जाते सार सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहाथे, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव इसने पीटत हे, फूट जाही ओकर बबा नी बांचे। अतका ल सुन डारिस वो निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो, अतकी बड़ कन्या यहाँ पर निशान ल बांध देबे जी, वो रेंगत हे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के हे कहे। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगे। वो निशान कथे, अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं। त वो निशान का कहाथे? कोन, कोन के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया। कोन, कोन के खाबोन कहे। अब ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजनिया लेके चमेटा दे दे, बकला उदर जाही होगा। का जोर से मारबे त नी पिराही वो, पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कथे वो निशान। अब "मर गेंव ददा" कही तेल चुप करे हो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा देथे। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे। मार तो डारे हे, तो काला चुप करा। अतका ल सुन डारिस वो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगे हे, चश्मा पान दबा हे, टाई कसे हे, बेल्ट लगे हे, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे हे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु।" वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा में चघ जहूं।" अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया में टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहे। अतका ल सुन डारिस गोला ह गा, ए दे, ते गोला सियान हे, ए गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन," ए कहाथे, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही।" तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ दुई तेला चढ़ से, हाँ, हाँ, माता मन अछरा दे, धरम अछरा। अई जियत हन ते अछरा नी देबो यार। ये दे, मान लो ये लक्ष्मण हे, हम मोर थोरे बनही वो दाढ़ी में छवाला। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, हे नी? हाँ, सुंदर। तेल हरदी चढ़ा दिन, सात तेल चढ़ाइन, सात तेल उतार दिन, मंगल गान शुरू होगे दादा। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण, सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। बइठे हे, पथरा के देवता अन कहिस। त गा, पथरा के देवता हाले नहीं डोले वो। पथरा के देवता। अइसे टांगो कथे, अगल बगल देखो, जे नी भजत ते फक ले दे। पथरा भजत नहीं कही। त हाले नहीं डोले भइया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भइया। से सबला ई करनी। तो फूली नकली लेग जाही का? भगवान बर तो हाथ ला टांग, सब ला हाथ ऊपर करना हे, तहू मन ददा मन, ये मन हिच गही, सब ला भजना हे ददा। हाले नहीं डोले भइया, हाले नहीं डोले। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया, काल बरत रहिबे ना। कई झन से करत मिलाबे ता तो, ता